न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैदा। अज्ज समूचे देश विच तुसें जि'यां के पता गै ऐ, अज्ज चंद्रयान 3 दी सफलता वास्तै अज्ज पूजा पाठ होआ दे, दुआ होआ दियां ते जम्मू विच बी अज्ज जो है डोगरा फ्रंट पासेआ बी अज्ज इक हवन कीते गेदा ऐ। ते एह् हवन दी मकसद एह् हा कि इक दुआ करनी, इक भगवान नूं प्रार्थना करनी ऐ कि चंद्रयान 3 मिशन जेह्ड़ा ऐ कामयाब होए ते एह्दी लैंडिंग जेह्ड़ी ऐ ओह् स्हेई सलामत होए। साढ़े कन्नै फ्रंट दे प्रधान ने अशोक गुप्ता सर, तुस केह् आखना चाहगे, किन्ना बड्डा एह् समां ऐ देश वास्तै? 34 वर्ष लगे रशिया गी, पैह्ला सफल, दूआ सफल, त्रीया सफल। 6 बजियै 4 मिंटै पर 126 करोड़ जनता हवन यज्ञ करा दी। एह् शिव शंभू जिंदे मस्तिष्क दे अंदर चंद्रमा है, और हिंदुस्तानी चंद्रमा का पूजन करते हैं, सूर्य देवता को मानते हैं। ये भारतीय संस्कृति के साथ जुड़े हुए तत्व हैं, जिनके लिए चंद्रमा भी भगवान स्वरूप है। और आज उस चंद्रमा के दर्शन हेतु उस धरती पर जाकर के नमन करेंगे, मस्तिष्क को लगाएंगे कि एह् जेह्ड़ा इक बड्डा कार्य, जि'नें 34-34 साल लग्गी गे, जि'नें 30-30 साल लग्गी गे, ओह् सफल नेईं होए। लेकिन साढ़े साइंटिस्ट जेह्ड़े हैन, उ'नेंगी प्रणाम ऐ, नमस्कार ऐ। देश दे प्रधानमंत्री, उ'नेंगी बी नमन ऐ, जिंदी रहनुमाई च, जिंदे खास करियै जेह्ड़े थुआढ़े एह् साइंटिस्ट न, इंदी रहनुमाई च असें कम्म कीता। हून 6 बजियै 4 मिंट उप्पर अस ढोल नगाड़े कन्नै बर्फियां बंडियै, कड़ाह् बंडियै ते गगनचुंबी इमारत गी प्रणाम करियै ते फ्ही अस मनाने दा प्रयास करगे। उस्सै लेई सवेरे दा हवन चला दा ऐ और एह् चलदा रौह्ग। और प्रार्थना करङ पूरे हिंदुस्तान कन्नै कि एह् करदे रवो, ताकि 6 बजियै 4 मिंट उप्पर जश्न दा म्हौल होग और ओह् जश्न रली मिलियै मनाने दा प्रयास करगे। तुहां लगदा ऐ कि एह् चंद्रयान 3 मिशन ने समूचे देश गी इक करी ओड़ेआ ऐ, चाहे कुसै दे बी मजहब दा कोई इंसान होए, अज्ज प्रार्थना इक्कै गै होआ दी कि अज्ज कुसै तरह एह् सफल होए? निक्के निक्के होंदे हे ना, साढ़ी माता असें केह् गलांदी ही, "चंदा मामा आएंगे।" आ गए चंदा मामा। माता की सोच देखो, दादी की सोच देखो। गाते थे ना, हमको कहानी सुनाते थे, लोरी सुनाते थे, चंदा मामा की लोरी। आज उस चंद्र मामा के दर्शन करने के लिए स्वयंभूत उस धरती पर उतर रहे। ये माँ का वो स्वरूप, जिस माँ के दिमाग के अंदर उस समय की बातें थी। आज भगवान शिव के मस्तिष्क के अंदर चंद्रमा का पूरा स्वरूप है। उसका मतलब क्या हुआ? भारतीय संस्कृति, भारतीय संस्कृति की व्यवस्था, सूरज को मानना, उसको देवता मानना, चंद्रमा को देवता मानना, और उस देवता को मान करके आज स्वयं उस देवता रूपी धरती के ऊपर प्रणाम करने के लिए हम आगे बढ़ रहे हैं। और अग्रिम पंक्ति के अंदर अंतर्राष्ट्रीय स्तर पर अपने साइंटिस्टों के माध्यम से हम आगे बढ़ने का प्रयास कर रहे हैं। इसलिए आज नमन है उन साइंटिस्ट को और नमन है देश के प्रधानमंत्री को। आज कास्ट, कलर, क्रीड, कोई राजनीति नहीं, अज्ज नहीं होनी चाहिए। अज्ज सफलता दी राह है, अज्ज ढोल नगाड़ें दा दिन है, अज्ज मिठाई बंडने दा दिन है, अज्ज चंदा मामा दे गुणगान करने दा दिन है। अज्ज उत्थै पुज्जी जाना 6 बजियै 4 मिंट उप्पर, ते फ्ही जयकारा चंद्रमा मामा दा लाना, जेह्ड़ी मां मी स्टोरी सनांदी ही, अज्ज उसी पूर्ण रूप देना। जि'यां कि तुस आखेआ कि एह् बचपन दी तुसें स्टोरी बी सुनी दी, ते अज्ज साढ़े साइंटिस्ट ने पासेआ बी अज्ज इक कोशिश मुकम्मल होई चुकी दी ऐ कि अज्ज लोकें गी एह् दस्सी ओड़ना कि अस चंद तक पुज्जी चुके आं, ते हून अस अग्गें बी जो ऐ आसमान जेह्ड़ा बाकी जेह्ड़ी जो है जिन्नी बी अचीवमेंट्स ने अग्गें होने वालियां, ओह् बी अस अचीव करी सकदे आं। लोहा मनवाया साढ़े साइंटिस्ट ने दुनिया च। तां ते उ'नें नमन करा ना अ'ऊं। अग्गें बी प्रयास कीते, इसका सफल नहीं होआ। चौथी बार ऐ रशिया ने, रशिया घट्ट नहीं ऐ, लेकिन ओह् मामा ने ना गलांदे उसी, ओह् सूरज गी अपना देवता ने ना मनदे। ओह् मामा जी बी अपने बच्चें दी तरफ निगाह रखदे न। एह् मी मामा मामा गलांदे न, एह् मेरी मां जेह्ड़ी ऐ, ओह्दा भ्राऽ, उसी गलांदे मामा। ते ओह् मां ने स्टोरी सनाई ही, अज्ज पूर्णता होई गेई। अज्ज मिगी लगदा ऐ कि साढ़े लोक, साढ़े चंद्रयान जेह्ड़ा ऐ, ओह् धरती उप्पर कदम रखग। उसलै ढोल नगाड़े कन्नै स्वागत होग, उसलै बर्फियां बंडोइयां जाङन और सारे हिंदुस्तान दे अंदर खुशी दी लैह्र होग। ते जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ कि अज्ज हवन होआ ते एह् ना बल्कि जम्मू च होआ दे, बल्कि समूचे देश च तुसां अज्ज एह् हवन दिक्खने नूं लग्गने कि लोक चांह्दे कि एह् जेह्ड़ा मिशन ऐ, एह् सफल होए। ते अज्ज जि'यां कि बचपन च क्हानियां सुनाई जांदियां ही कि चंदा मामा ऐ, ते अज्ज इन्हां दा गलाना ऐ कि अज्ज चंदा मामा तक पुज्जी गे आं। ते जि'यां भगवान शिव दे मस्तक उप्पर चंद्रमा विराजमान ने, ते उसलै हवन होआ दा ऐ कि एह् जेह्ड़ा मिशन ऐ, एह् कामयाब हो। फिलहाल अज्ज दी इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन आशू कन्नै मी देओ इजाजत, दिखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज अस तुसेंगी सांबा च लेई आए आं और इसलै अस सांबा मुख्य चौक बिच खड़ोते दे। जि'यां कि तुहानू पता ऐ कि युवा राजपूत सभा दी बक्खी दा जेह्ड़ा ऐ कि इक प्रोटेस्ट कीता गेआ हा टोल प्लाजा गी हटाने दी मंग गी लेइयै और प्रोटेस्ट उं'दा शांतिपूर्वक चला करदा हा। प्रशासन ने खैर उं'दे कन्नै गल्ल करने दी गल्ल बी कीती, लेकिन गल्ल कोई निं बनी। और ओह्दे बाद रातीं अगर गल्ल करचै ते प्रशासन ने उ'नेंगी चुक्कियै ते हिरासत च लेई लेई गेआ। ओह्दे बाद अगर गल्ल करचै ते सांबा दे बिच जेह्ड़े बक्ख-बक्ख प्रदर्शन दिक्खने गी लब्भा करदे, चाहे गल्ल विजयपुर दी करचै, राया मोड़ दी करचै, बड़ी ब्राह्मणा दी करचै, सांबा दी करचै जां घगवाल दी गल्ल करचै, प्रोटेस्ट जेह्ड़े न एह् दिक्खने गी लब्भा करदे और सरकार दे प्रति जेह्ड़ा रोह् लोकें च ओह् बड़ा दिक्खने गी लब्भा करदा। इ'यां गै कल जेह्ड़ा व्यापार मंडल सांबा दे कन्नै गै कन्नै सिविल सोसाइटी सांबा दी बक्खी दा इक काल दित्ती गेई कि अज्ज दे ध्याड़ा जेह्ड़ी दकानां न ओह् दपैह्री धोड़ी जेह्ड़ियां बंद रौह्ङन और रोष जेह्ड़ा ओह्दे च जताया जाग और युवा राजपूत सभा दे सदस्य जेह्ड़े आ उ'नेंगी छड्डने दी मंग ते कन्नै गै कन्नै टोल पुट्टने दी मंग जेह्ड़ी आ ओह् कीती जा करदी। साढ़े कन्नै व्यापार मंडल सांबा दे प्रधान तजिंदर सिंह होर बने न, इं'दे कन्नै गै अस गल्ल करने आं। कि'यां डिसीजन लैता गेआ कल जेह्ड़ा तुसें अज्ज बंद दी काल दित्ती और कुल्लै दकानां बंद कीती गेइयां और अग्गें केह् रौह्ना? हून प्रोटेस्ट, कुल्लै दा प्रोटेस्ट थुआढ़ा चला करदा, रैली कुत्थै शुरू कीती, सारी जानकारी देओ। दिक्खो सर, ऐसा ऐ कि टोल दे अगेंस्ट जेह्ड़ा प्रोटेस्ट चला दा हा, शांतिपूर्वक राजपूत सभा दे जे सदस्य उत्थै बैठे दे हे, जिसलै उ'नें 11-12 बजे इ'नें चुक्केआ ते लोकें दे बिच एह् गल्ल आई, ओह्दे दौरान लोक बड़े हाइपर होए और कल दा जेह्ड़ा वाकया ऐ कि सवेरे अस 10 बजे कन्नै उ'नेंगी मिले और उं'दी खास कोई जेह्ड़ी ऐ ओह् नहीं, पानी दी व्यवस्था नहीं। इक उं'दे च बजुर्ग हे जेह्ड़े कि इं'दे, मेरे ख्याल चेयरमैन न राजपूत सभा दे, उं'दी कोई 62-63 साल उम्र ऐ, शुगर ऐ उ'नेंगी। फिर अस ओह् डाक्टर लेई बी उ'नेंगी बोलेआ। ओह्दे बाद साढ़ा इक बपार मंडल दा और बाकी पॉलिटिकल लीडर दा फैसला होया कि साढ़ा प्रोटेस्ट जेह्ड़ा ऐ शांतिपूर्वक जेह्ड़ा इत्थै चलग अपना चौक च। ओह् कल साढ़ा 3:30 बजे तक चलेआ। ओह्दे बाद असें इक फैसला लैता कि एह् इशू कोई बड़ा बड्डा नहा। शुरू कोला गै अस डीसी साहब गी मिले, नेशनल हाईवे वाले बी थे उद्धर। डीसी साहब दा एह् हा साढ़ा कि 2-3 दिन दा टाइम देओ, राजपूत सभा सदस्य हे चुक्कने कोला पैह्ले दी गल्ल। ते उ'नें एह् आखेआ कि 3-4 दिन दा मौका देओ, मसला हल होई जाग। मसला कोई है नहीं, बेसिकली एह् ऐ, सब पढ़े लिखे लोक न। एह् इक डिस्टेंस पैह्लें दिक्खो कि लखनपुर कोला इन्ना एह् बनदा जां नेईं बनदा, फिर लोकें गी समझाओ कि सरोर कोला लेइयै ते अग्गें जेह्ड़ा थुआढ़ा नगरोटे पौंदा, एह् बनदा जां नेईं बनदा। फिर देओ लोकें गी रोड, रोड दे बाद जेह्ड़ा लोक टोल टैक्स देने बी त्यार ऐ। अज्ज ते लोक एह् आखा दे, "एह् टोल टैक्स असें लग्गने गै निं देना।" फिर इस मुहिम गी जेह्ड़ा ज्यादा फास्ट कीता, एडमिनिस्ट्रेशन ने कीता। उ'नें लोकें गी अस मिली आए, 10 मैंबर कल मिली आए, असें आइयै पब्लिक गी सनाया कि उ'नेंगी, मतलब, ठीक न, साढ़े कोल न, अस सवेरे शामी उ'नें मिला ने। कल रातीं जिसलै इ'नें उ'नेंगी चुक्कियै ते जेल च लेता, हून ते साढ़े बच्चे और जनानियां बी आखा दियां कि इ'नेंगी उत्थै जेल च लेइयै उत्थै केह् करा दे, रुट्टी थ्होआ दी, पानी थ्होआ दा, केह् थ्होआ दा, केह् नेईं थ्होआ दा। ते अज्ज साढ़ा जेह्ड़ा कल दा अनाउंस होए दा साढ़ा कि सांबा बाजार जेह्ड़ा 1 बजे तकर ओह् बंद रौह्ग। ओह्दे च असें सब्जी जां जेह्ड़े बाकी असैंशल सर्विस ऐ, ओह् असें ओपन रक्खी दियां। अज्ज उं'दे प्रधान दा मैसेज बी I गेआ कि 8 दिन, 10 दिन जेह्ड़ा ऐ, सानूं अगर सब्जी, वेजिटेबल जेह्ड़ा सारा बंद करना पौग, अस करगे। साढ़े समर्थन दे बिच ते राजपूत समर्थन दे बिच मेन हब जेह्ड़ा ऐ साढ़ा बपार मंडल दा, ओह् ऐ अपना बेयर हाउस। बेयर हाउस दा अज्ज अखबार च बी आया, तुसें लोकें पेपर च बी पढ़ेआ होना कि सांबा बंद ते जम्मू बी बंद। उं'दा एह् कहना ऐ कि अगर सांबा बंद ऐ ते अस बी शाना बशाना जेह्ड़ा जम्मू बी बंद रौह्ग। अज्ज 1 बजे तकर जां शामी तकर बी ओह् जम्मू जेह्ड़ा बंद ऐ। और जि'यां इ'नें उ'नेंगी चुक्केआ, इ'यां गै लोक होर भड़के। कल जेह्ड़ा वाकया कल थुआढ़ा लखनपुर कोला लेइयै कटरे तक, लखनपुर कोला लेइयै अखनूर तक, हर इक जगह जेह्ड़ा ऐ, मी मेद ऐ पुंछ रजौरी बी एह् मसला पुज्जी गेदा, सारी जगह जेह्ड़ा प्रोटेस्ट चला दा और एह् प्रोटेस्ट बधदे जाना। मेरी थुआढ़े माध्यम कन्नै इ'यै इक रिक्वेस्ट ऐ, एडमिनिस्ट्रेशन ऐ जां एलजी साहब ऐ, जेह्ड़े बी हैन, इस मतलब इक दो दिन इस मसले दा हल कीता जा। दो गल्लां न, इक ओह् बंदे छोड़े जान, दूआ एह् टोल पुट्टेआ जा। जदूं रोड बनग, जदूं डिस्टेंस मेंटेन होग ते अदूं दिक्खेआ जाग। फिलहाल एह् एजिटेशन उन्नी देर चलनी गै चलनी, जिन्ने चिर पर राजपूत सभा दे बंदे नेईं छुड़के, जिन्ने चिर पर एह् टोल नेईं पटोया। दिन ब दिन इस जेह्ड़े एजिटेशन दा दौर जेह्ड़ा ऐ, ओह् बढ़दा गै जाना। ते अस बपारी ऐ, अस बपारी लोकें दा एह् कहना ऐ कि अस मते दुखी नेईं होचै, अस बी अपना बपार चलाचै। साढ़े रेह्ड़ी फड़ी आह्ले बी रोजी रुट्टी खान, सवेरे ध्याड़ी लांदे ते शामीं अपना दाल फुल्का पूरा करदे, ते अस बंद करने दे हक च नेईं, लेकिन सानूं मजबूर कीता जंदा। जिसलै राजपूत सभा साढ़े कोल आइयै बैठी गेई कि साढ़ा साथ देओ, ते साढ़े राजपूत भ्राऽ, साढ़े, एह् इक राजपूत सभा दा मसला नेईं ऐ, एह् सारे लोक, सारे डोगरे, जिन्नियां बी जाति साढ़ियां आंदियां न इत्थै जम्मू दियां, पर जम्मू दियां, सारे एह्दे कन्नै न। ते सारें दा एह् कहना ऐ कि मतलब एह् जेह्ड़ा मसला जल्दी कोला जल्दी हल कीता जाए, टोल चुक्को ते ओह्दे बाद साढ़े जेह्ड़े साथी उ'नेंगी छोड़ो। केह् लगदा कि प्रशासन आपूं गै इस मामले गी तूल देने दी गल्ल करा करदा, जे अगर गल्ल नेईं मन्ना करदा? दिक्खो, लग्गा दा एह् ऐ कि पैह्ले दिन इ'नें उ'नेंगी चुक्केआ, ओह्दे कोला पैह्लें कोई प्रोटेस्ट नहीं होया सुआए सरोर दे। पैह्ले दिन इ'नेंगी चुक्केआ, दूए दिन प्रोटेस्ट होई गेआ सांबे, ठीक ऐ। दूए दिन उ'नें लेई गे अपना जेल च, ते पूरा जेह्ड़ा थुआढ़ा विजयपुर, गुढ़ा, फिर राय, सजानी, फिर परमंडल, घगवाल, कठुआ, एह् सारा एजिटेशन होई गेई। इ'यां इ'यां गै मेरे ख्याल च एडमिनिस्ट्रेशन गी, साढ़े कोला ज्यादा समझदार, ज्यादा सूझबूझ आह्ले लोक न कि एह् मसला बगैर हल कीते दे नेईं मुक्कना। और साढ़ी और उंदी एह् कोशिश होनी चाहिदी कि बैठियै इस मसले दा हल कड्ढेआ जाए। और टोल चुक्कना ते दो गल्लां साढ़ियां उ'नें मन्नने गै पौनियां न कि इक टोल चुक्कना ते इक साढ़े साथी छोड़ने। प्रशासन गी और जम्मू कश्मीर प्रशासन गी दो गल्लां मन्नने गै पौनियां न। इक ते जेह्ड़े सदस्यें गी जेह्ड़ा हिरासत च लैते दा जां जि'नेंगी चुक्के दा, उ'नेंगी छड्डने पौना और टोल गी जेह्ड़ा ऐ ओह् इत्थूं खत्म करने पौना। लिहाजा अगर गल्ल करचै सांबा दे बिच, सांबा दे लोकें दे बिच काफी जेह्ड़ा ज्यादा रोह् दिक्खने गी लब्भा करदा प्रशासन दे प्रति। जेह्ड़ी प्रशासन ने जेह्ड़ा रवैया अपनाया ऐ और कल, पिछले कल दी अगर गल्ल करचै ते हाईवे जेह्ड़ा ओह् बंद रेहा राया मोड़ कोल लगभग 4 घैंटे धोड़ी और युवाएं द्वारा, युवाएं दी बक्खी दा जेह्ड़ा ऐ प्रोटेस्ट कीता जा करदा हा, रैली कड्ढी जा करदी ही और उत्थै टैर जलाइयै प्रोटेस्ट कीता जा करदा। मंग इक्कै ही, मंग इ'यै ही कि जेह्ड़े युवा राजपूत सभा दे सदस्य जेह्ड़े पकड़े दे न, उ'नेंगी छड्डेआ जा और कन्नै टोल जेह्ड़ा ऐ इत्थूं बंद कीता जा। और एह् अग्ग जेह्ड़ी ऐ दिनों दिन बधदे जा करदी और जिले दे बिच जेह्ड़े न प्रोटेस्ट जेह्ड़े न ओह् मते दिक्खने लब्भा करदे। हून लिहाजा गल्ल अगर करचै, जेह्ड़ी गेंद ऐ जेह्ड़ी ओह् प्रशासन दे गोदी बिच ऐ कि प्रशासन केह् कुछ करदा, लेकिन अजें धोड़ी प्रशासन ने जिन्नियां बी गल्लबात करने दी कोशिश कीती ऐ जां हत्थ बधाया अग्गें गल्लबात करने दा, ओह् गल्लां जेह्ड़ियां बेनतीजा रेहियां न, उं'दा गल्लें दा कोई रिजल्ट जेह्ड़ा ऐ तुस नेईं दिक्खने लब्भा। और लोक जेह्ड़े न परेशान न और इ'यै आखा करदे न कि जल्दी थमां जल्दी प्रशासन बेहियै गल्ल करै और अगर जल्दी कोला जल्दी उ'नेंगी नेईं छड्डेआ गेआ और टोल प्लाजा नेईं बंद कीता गेआ ते आने आह्ले दिनें च एह्दे कोला बड्डे पद्धर उप्पर जेह्ड़े न ओह् प्रोटेस्ट दिक्खने गी लब्भन और हालात खराब होने दी संभावना ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। स्वागत है आपका न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल में। मैं हूं विसाल और आप देख रहे हैं धार भी रफ्तार भी। राजौरी जिले के तरियत नामी इलाके में मुसाफिर बस हादसे का शिकार, कम से कम 10 मुसाफिर हो गए जख्मी। तमाम जख्मियों को इलाज के लिए सीएचसी कालाकोट किया गया रेफर। जम्मू कश्मीर के कई इलाकों में तेज हवाओं के साथ मूसलाधार बारिश। मेंढर के सखी मैदान और आड़ी में सैलाब जैसी सूरत हाल। कुपवाड़ा में कई मकानात को पहुंचा नुकसान। लोगों से नदी नालों से दूर रहने की अपील। मेंढर में मुसलसल बारिश ने आवाम की मुश्किलात में एक बार फिर इजाफा कर दिया। मेंढर के सखी मैदान और आड़ी में सैलाब जैसी सूरत हाल पैदा हो गई। मेंढर कस्बे में दोनों अतराफ से नदी के तेज बहाव के बायस सखी मैदान के इलाके में ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असीं पुज्जे दे आं आज़ाद नगर वार्ड नंबर 73 ते, जित्थै इक पुल जेह्ड़ा लंबे समें तों टुट्टे दा ऐ ते लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् पेश आए करदियां। अगर गल्ल कीती जा ते कन्नै ही जेह्ड़ा प्राइमरी स्कूल ऐ और डेली बच्चे जेह्ड़े 100 दे करीब बच्चे न इत्थूं डेली आन जान करदे न और पुल टुट्टने दे कारण उनकी जेह्ड़ा ऐ गंदे नाले तों जेह्ड़ा उतरियै जेह्ड़ा अपने स्कूल जाना पैंदा। पर काफी बार जेह्ड़ा म्युनिसिपल कारपोरेशन अग्गें गुहार लाने दे बावजूद बी उं'दी जेह्ड़ी सुनवाई ऐ ओह् नेईं होए करदी। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै स्थानीय लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे न कि एह् परेशानी जेह्ड़ी ऐ उनकी आए करदी ऐ। मेरा नांऽ सुरेंद्र चौहान ऐ जी। चौहान साहब, केह् आखना चाहोगे कि किन्नी देर दा एह् पुल टुट्टे दा ऐ ते केह् दिक्कतां जेह्ड़ियां पेश आंदियां स्थानीय लोकें? दिक्खो, एह् पुल जेह्ड़ा लगभग 5 साल दा टुट्टे दा ऐ और काफी बारी असें अप्रोच कीती ऐ। जि'यां कि थुआढ़े सामने बिल्कुल प्राइमरी स्कूल ऐ, छोटे-छोटे बच्चे इत्थै पढ़न जंदे न और इक गरीब बस्ती ऐ। इत्थूं दे लोकें गी अपने बच्चें गी अगर स्कूल इस पुल दे माध्यम कन्नै छोड़ना होए ते मसां 2 मिनट लगदे न। और अगर इ'यै पुल नेईं होने दी बजह कन्नै लोकें गी 6 किलोमीटर जेह्ड़ा ऐ ओह् बाया रोड जाना पौंदा ऐ। और गरीब लोक न, बच्चें गी अपने कंधे पर बी चुक्कियै लेंदे न, कोई साइकिल पर बठाइयै लेंदा ऐ, कोई आटो च बठाइयै लेंदा ऐ, कोई कुसै कोला कोई लिफ्ट मंगियै ते अपने बच्चें गी स्कूल छोड़न जंदे न। और फिर दपैह्रीं उ'नेंगी अपनी ध्याड़ी त्रोड़ियै अपने बच्चें गी स्कूल लैन जाने आस्तै फिर 6 किलोमीटर दा जेह्ड़ा सफर पूरा करना पौंदा ऐ। मगर कुसै किस्म दी बी जेह्ड़ी ऐ सुनवाई साढ़े इ'नें लोकें दी नेईं होआ दी ही। अस एह् चाह्न्ने आं कि जेह्ड़ा एह् पुल ऐ, 5 साल दे अगर एह् लोक लगातार अप्रोच करा दे न, जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दी बी करदे न और पार्षद दी बी करदे न, लेकिन ना ते पार्षद इं'दी सुनवाई करदे न और ना गै जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आह्ले इं'दी सुनवाई करदे न। असेंगी इ'यां लगदा ऐ कि जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन जेह्ड़ी ऐ, एह् कोई रिश्वतखोरें दी कारपोरेशन बनी गेदी ऐ, जेह्दी बजह कन्नै एह् पुल साढ़ा निं बना दा ऐ। क्योंकि इस पुल गी थोह्ड़ा पैसा लग्गना ऐ ते शायद इं'दे लोकें दी कमीशन नेईं बनै, इस करियै जेह्ड़ा इस पुल पर ध्यान निं दित्ता जा दा। इ'यै चीज असेंगी लगदा कि पार्षद साहब बी इ'यै चांह्दे न कि कोई मोटा कम्म लब्भै, जित्थूं मोटी रिश्वत मेरे घर आवै, इस करियै शायद ओह् कम्म निं ला करदे हैन। ते अगर दिक्खा जाए ते किन्ने दे करीब बच्चे न ते जेह्ड़े इत्थूं जेह्ड़ा ऐ primary school daily up down करदे न और इन्नी परेशानियां जेह्ड़ियां उं'गी झेलनी पेई? दिक्खो, लगभग जेह्ड़ा ऐ कि 100 बच्चा ते इस स्कूल दे अंदर, इस सारी बस्ती दा जंदा ऐ। और तुसेंगी पता, प्राइमरी स्कूल दे जेह्ड़े बच्चे न, बड़े छोटे-छोटे होंदे न, उ'नें अपने लैवल उप्पर स्कूल जाने आस्तै बड़ी मुश्कलात दा सामना करना पौंदा ऐ। इस करियै पेरेंट्स गी कन्नै जाना पौंदा ऐ। और एह् गरीब लोक न, तुस जानदे ओ कि एह् लोक अगर ध्याड़ी पर चली जान, सवेरे बच्चे गी छोड़न जाना ऐ, फिर दपैह्री बेचारे अपनी ध्याड़ी बिच्चों समें त्रोड़ियै फिर स्कूल जंदे न। 12 किलोमीटर दा सफर जेह्ड़ा इ'नेंगी रोज तय करना पौंदा ऐ। अगर दिक्खा जाए ते एह् नाला, गंदा नाला इत्थूं बगदा ऐ, ते जिसलै बारिश होंदी ऐ ते नाले बिच ते पानी सब तों ज्यादा होंदा ना, उसलै बच्चे केह् करदे न? ते एह् बारिशां दे बगैर ते बच्चे चलो एह् इत्थूं क्रॉस करियै चली जंदे, ते बारिशां बिच केह् करदे न? दिक्खो, में इ'यै गल्ल दस्सना चाह्न्नां कि इस नाले च इन्ना ज्यादा पानी आंदा ऐ, ना कि सिर्फ एह् सिर्फ आवाजाही गै रोकी ओड़दा ऐ, एह्दे कन्नै कन्नै एह् पानी जेह्ड़ा सारी बस्ती दे लोकें दे घरें बड़दा ऐ। और पिछले साल बी दो बारी इन्ना ज्यादा पानी आया कि गरीब लोकें दा ना अनाज बचेआ हा, ना कोई इलैक्ट्रॉनिक्स आइटम बची ही, ना इं'दा कोई बैड बिस्तर बचेआ हा, कुछ बी नेईं बचेआ। लेकिन ओह्दे आस्तै बी अफसोस दी गल्ल एह् ऐ कि कुसै बी किस्म दी मदद जेह्ड़ी ऐ साढ़े लोकें गी सरकार दी तरफा नेईं मिली, जोल्लै कि इक-इक वक्त दा खाना बी इं'दे लोकें कोल नेईं रेहा हा। बच्चे जेह्ड़े न, बड़ी मुश्कल इ'नें, और बड़ी मुश्कल बच्चें गी इस पानी कोला बचाया, क्योंकि पानी जेह्ड़ा ऐ, एह् 5 फुट कोला ज्यादा इस बस्ती च आई गेदा हा, इस नाले दी बजह कन्नै। तुसें दिक्खेआ होना कि थुआढ़े पिच्छे इत्थै इक क्रेड दा कम्म लगाया गेदा ऐ, जेह्दी बजह कन्नै होर इस क्रेड गी लगाने कन्नै नाला टाइट करी दित्ता गेआ। कुछ लोकें अपना इंटरेस्ट, अपना स्वार्थ दिखदे होई पैसा खाने दी खातर इक क्रेड पाई ओड़े, और इस क्रेड दी बजह कन्नै होर पानी जेह्ड़ा इत्थै रुकदा और सारे दा सारा पानी बस्ती दे अंदर बड़दा ऐ। ते अगर गल्ल कीती जाए, सामने स्कूल बी ऐ, ते जिसलै पानी आंदा ते पानी स्कूल बी जंदा। दिक्खो, जिसलै पानी आंदा, फिर एह् पानी स्कूल दे अंदर बी जंदा ऐ। और असें बार-बार एह् अप्रोच बी कीती ऐ जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन अग्गें कि तुस दोनें साइडें असेंगी टो वाल बनाइयै देई ओड़ो, मजबूत जेही, ताकि एह् पानी जेह्ड़ा ऐ नाले दे राहें गै जा, पानी उछलियै बाह्रली बक्खी नेईं जा, ताकि साढ़े बच्चें गी जेह्ड़ा ऐ कि जान माल दा खतरा जेह्ड़ा ओह्दे कोला बी अस बचाई सकिए। एह् साफ तौर ते स्थानीय लोकें दा इ'यो आखना ऐ कि काफी बार जेह्ड़ा म्युनिसिपल कारपोरेशन अग्गें इन्होंने गुहार बी लाई ऐ कि जल्द तो जल्द जेह्ड़ा ऐ पुल जेह्ड़ा ऐ बनाया जाए। अखनूर दा ग्राउंड रिपोर्ट लेइयै अस हाजिर होई आं तुं'दे अग्गें। इस बेल्लै अस अखनूर दे प्राचीन पांडु गुफा च आए दे आं ते इत्थूं दा जेह्ड़ा इतिहास ऐ ओह् तुसेंगी दसगे कि पांडु गुफा दा जेह्ड़ा अखनूर बिच ओह् केह् इतिहास ऐ। साढ़े कन्नै मौजूद न पांडु गुफा दे पंडित जी। पंडित जी, केह् इतिहास ऐ इस पांडु गुफा दा? इस गुफा दे अंदर आखदे न कि पंज पांडवें इक साल अज्ञातवास दे टाइम बिच पूजा कीती ही। जिस बेल्लै पांडवें गी 12 साल दा बनवास मिलेआ हा, बनवास दे बाद बिच इक साल दा पांडवें अज्ञातवास कट्टना हा। ओह् अज्ञातवास जेह्ड़ा कट्टेआ हा इ'नें, राजा विराट दे कोल रेह् हे पंज पांडव, जेह्दे बिच भीमसेन रसोइया बने, द्रौपदी दासी बनियां, नकुल सहदेव घोड़ें दी देख रेख दा कम्म करदे हे ते अर्जुन उत्थै नृत्य सिखांदे हे। ते इं'दे बड्डे भ्राऽ हे जेह्ड़े युधिष्ठिर, राजा गी चौसड़ बगैरा सिखांदे हे। एह् पंजो पांडवें नौकरी कीती इक साल राजा विराट कोल। एह् गुफा जेह्ड़ी ऐ 5150-55 साल परानी गुफा ऐ। इस गुफा दे अंदर भगवान कृष्ण जेह्ड़े हे, बच्चा रूप धारण करियै, गवाले बनियै भगवान कृष्ण पांडवें कन्नै मिलने वास्तै इस गुफा दे अंदर आंदे हे। ते पंज पांडवें अंदर इक शिवलिंग ऐ विशाल, ओह् तुसें दिक्खे होने न, दर्शन कीते होने न। ओह् शिवलिंग दी पंज पांडवें जेह्ड़ी ही इत्थै पूजा कीती इक साल। ओह् शिवलिंग बिच्चों गै पांडवें गी युद्ध बिच विजय प्राप्ति दा आशीर्वाद दित्ता हा भगवान शंकर जी ने। ते अंदर गै इक विशाल हनुमान जी दी मूर्ति ऐ, उस मूर्ति दी पूजा करदे हे भीमसेन। ते अंदर एह् जेह्ड़ा राजा विराट दी गल्ल करा दे हे, राजा विराट दा गै सैनापति, ओह्दा साला बी लगदा हा, ओह्दा नांऽ हा केचक। ओह्दी बुरी द्रिश्टी रौंह्दी ही द्रौपदी उप्पर। ते द्रौपदी ने एह्दी शकैत अपने पति भीमसेन कन्नै कीती ही। ते भीमसेन दा ते केचक दा जेह्ड़ा, केचक हा, केचक दा, इं'दा दौनें दा युद्ध चलेआ हा ते केचक दा वध करी ओड़ेआ हा भीमसेन ने। ते दुर्योधन होरें अग्गें गै इ'नेंगी तुप्पा दे हे। अज्ञातवास दा मतलब हा कि छप्पियै रौह्ना, लब्भना निं। ते उ'नें शर्त रक्खी दी ही, अगर लब्भी गे, तुप्पी लेआ अगर तुसें अज्ञातवास दे टैम, परतियै तुसें 12 साल दा बनवास भेजना असें। ते उ'नेंगी पता चली गेआ कि केचक गी बलशाली योद्धा जेह्ड़ा ऐ, भीम दे सिवा उसी कोई मारी निं सकदा। ते उ'नें अपने काफी गुप्तचर जेह्ड़े हे, इ'नेंगी इस राजा विराट दी नगरी बिच गै भेजेआ कि जाओ पता करो, पंज पांडव जेह्ड़े न इत्थै गै छप्पे दे न। ते उस बेल्लै आखदे न कि भगवान कृष्ण अंदरू गै इक रस्ता ऐ गुफा दा जेह्ड़ा अमरनाथ निकलदा हा, इस गुप्त रस्ते बिच ओह् भगवान कृष्ण जेह्ड़े हे पांडवें लेइयै अमरनाथ चली गे हे। पांडवें दे जाने दे बाद केईं सौ साल बाद कुछ महात्मा गे हे इद्धरू तिन्न, ओह् बापस नहीं आए, आखदे अंदरों नाग निकलदे हे, फिर गुफा गी बंद करी ओड़ेआ हा। ते काफी संत महात्मा इत्थै तपस्या करने वास्तै, ध्यान करने वास्तै आंदे। ते इत्थै हर अमावस्या आह्ले दिन इत्थै भंडारा होंदा, काफी जनता जेह्ड़ी ऐ दूरों दूरों इत्थै दर्शन करने वास्तै आंदी ऐ। इ'यो इस गुफा दा इतिहास ऐ। ते पंडित होरें जि'यां इस गुफा दा इतिहास दस्सेआ, साढ़े कन्नै होर बी किश लोक न, इं'दे कन्नै बी गल्ल करगे। केह् आखगे तुस, जि'यां पांडु गुफा दी जेह्ड़ी डिवैलपमैंट दी लेइयै केह् आखना चाहगे तुस? शुक्रिया तुसें पांडु गुफा दे बारे। गल्ल एह् कि पांडु गुफा दी अगर अस गल्ल करचै ते बड़ा सुंदर वातावरण जेह्ड़ा ऐ, दरेआ चनाब, चंद्रभागा इसी अस आखने आं। दरेआ चनाब दा कंढा ऐ, एह्दा बास ऐ, दरेआ चनाब दा कंढा गै एह् ऐ, जेह्ड़ी कि पराने पुला कोला तकरीबन 1 किलोमीटर दी दूरी पर ऐ। और बड़े सारे लोक इत्थै साल बर साल औंदे रौंह्दे न। मस्सेआ होऐ, कास्ती जां कोई बी दिन ध्यार होऐ, लोक इत्थै औंदे न। और इत्थूं दा जेह्ड़ा इतिहास पंडित होरें जि'यां दस्सेआ ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ। लेकिन ओह्दे कन्नै कन्नै गै जे बराबर अगर अस ब्रह्म ऋषि बाबा दूधाधारी दी गल्ल करचै, उ'नें बी इत्थै आनियै तपस्या कीती और ओह् बी इत्थै आनियै इक जग बगैरा करदे। ओह्दे कन्नै कन्नै भगवान श्री शंकराचार्य दी मूर्ति जेह्ड़ी गुफा दे अंदर ऐ, उ'नें बी इत्थै आनियै पूजा बगैरा कीती, तपस्या इत्थै कीती। इस करी बड़ी सारी इस गुफा दी मानता और इस गुफा दा इक इतिहास बक्खरा रेहा। तुसें में इक गल्ल होर सनाना चाह्न्नां कि जि'यां कि पंडित होरें सानूं दस्सेआ कि एह् भीमसेन, सहदेव, नकुल, अर्जुन, जेह्ड़े बी युधिष्ठिर बगैरा उं'दे पंज पांडव दे भ्राऽ हे, ओह् कुछ मांह् जेह्ड़े न, ओह् राजा विराट जेह्ड़ा किला इत्थै मौजूद ऐ, उत्थै अज्ञातवास कट्टेआ। ओह्दे कन्नै कन्नै गै दरेआ चनाब, जिसी अस चंद्रभागा आखने आं, एह्दी बड़ा शोर होंदा हा। उस बेल्लै आखदे न कि भीमसेन दा नींदर जेह्ड़ी ओह् खलल पौंदा हा, ते उ'नें इक बारी दरेआ पर दरंड मारी। इक बारी उ'नें आखेआ भी इत्थूं दा खामोश होई जा, और 1 किलोमीटर उप्पर, 1 किलोमीटर थल्लै जेह्ड़ा ओह् भीमसेन दी दहाड़ कन्नै जेह्ड़ा एह् दरेआ ऐ, एह् खामोश होई गेदा, इत्थै एह्दी कोई अवाज निं ऐ। 1 किलोमीटर उप्पर जाह्गे, ओह् बड़ा अवाज आंदी दरेआ चनाब दी, 1 किलोमीटर थल्लै जाह्गे, लेकिन इत्थै बिल्कुल शांत ऐ। इस करी पांडु गुफा दी अगर में गल्ल करां ते इत्थै डिवैलपमैंट दी जरूरत ऐ, बड़ी सारी इत्थै कम्म काज दी जरूरत ऐ। अगर टूरिज्म डिपार्टमैंट जां बाकी साढ़ा लोकल प्रशासन, ओह्दे कन्नै कन्नै एडमिनिस्ट्रेशन जम्मू कश्मीर च बैठी दी ऐ, ओह् इत्थै आनियै दिक्खै आनियै ते इत्थै केह् केह् चीज दी जरूरत ऐ। ते मेरे ख्याल च इक बड़ा सुंदर इक इत्थै पर्यटकें बास्तै ओह् स्थल बनी सकदा और एह्दी जरूरत बी ऐ, क्योंकि हजारें दी तदाद च लोक सवेरै शामीं इत्थै सैर बी करदे न, ओह्दे कन्नै कन्नै इत्थै शिवजी दा आनियै पूजा बी करदे न, और सारियां मूर्तियां इत्थै विराजमान न, मनोकामना लोक पूरी करदे न। इस करियै में चाह्न्नां कि मेरी अगर आवाज़ जेह्ड़ी ऐ दूर तक पुज्जा करदी ऐ जां थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै जा करदी ऐ, ते इत्थै विकास दी बड़ी सारी जरूरत ऐ और जल्दी कोला जल्दी प्रशासन इत्थै आनियै इस चीज़ दी देखभाल बास्तै इक नमां प्रोग्राम बना, इक नमीं डिवैलपमैंट दी योजना बना, जेह्दे कन्नै एह् जगह होर ज़्यादा डिवैलपमैंट होऐ। तुं'दा मता मता धन्यवाद। जि'यां कि लोकें दा आखना ऐ कि पांडु गुफा दी डिवैलपमैंट होनी चाहिदी ऐ ते एह्दे च प्रशासन दी संज्ञान लैना चाहिदा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। स्वागत है आपका न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल में। मैं हूं